हमारे लोकगीतों में गारी की भी परंपरा है। विशेष अवसरों जैसे शादी विवाहों के अवसरों पर गारी गाया जाता है। राम सरकार को सखियों ने नहीं छोड़ा है जब शादी करने आए हैं मिथिला, तो हम भला बिहार सरकार को कैसे छोड़ सकते हैं। और विशेष अवसर भी है। अरे भाई चुनाव है, आइए चुनावी गारी सुनाती हूँ। भैया देखा बिहार के तू हाल, तूती बोलेला इत हउए चुनावी साल, तूती बोलेला। अरे जेकरा के वोट देके नेता बनवनी, जेकरा के वोट देके नेता बनवनी, उत बैठल बा ए जी बैठल बा बन के दलाल, तूती बोलेला इत हउए चुनावी साल, तूती बोलेला। अरे कैसे मजूरा कोरोना में अइले, मजूरन के स्थिति के उसे छुपल नहीं खे। आदमी कहता कि हम बिहार के बदनाम करतनी। अरे कैसे मजूरा कोरोना में अइले, ए जी के तनाव भइले बेहाल, तूती बोलेला भई देखा बिहार के तू हाल, तूती बोलेला। तूती और कैसे कैसे बोलत बा। रेप घुसखोरी चोरी बेईमानी, रेप घुसखोरी चोरी बेईमानी, नाही रापट लिखे को तवाल, तूती बोलेला इत हउए चुनावी साल, तूती बोलेला। अरे जनता के पैसा पे बंदर बाट होला, आधा तू आधा हम। अरे जनता के पैसा पे बंदर बाट होला, नेताजी हो जाले माला माल, तूती बोलेला इत हउए चुनावी साल, तूती बोलेला। अरे कवना बिली में रोजगार लुकैले, अखिया झुरैले बिकसवा ना अइले, जनता पूछे सत्ता से सवाल, तूती बोलेला भई देखा बिहार के तू हाल, तूती बोलेला इत हउए चुनावी साल, तूती बोलेला।